लोक साहित्य परिषद बहुआयामिक व्यक्तित्वया धनी, मांभाषाया न्ह्यलुवा व दाता हनेबहःम्ह भाजु लक्ष्मीदास मानन्धरयात हेमराज सिरपाः हनापौ। श्रेष्ठ वरिष्ठम्ह लिपि विशेषज्ञ तथा विद्वान पण्डित हेमराज शाक्य नामं वसपोलया हे छेँया जःपिन्सं लोक साहित्य परिषदया तत्वावधानय् नीस्वनातःगु प्रतिष्ठामूलक हेमराज सिरपाः, प्रेस्टिजियस हेमराज एवार्ड, थुगु दँय् थौंया दिनस नेपाल संवत् 1141 कछलागा त्रयोदशी शनिबार, विक्रम संवत् 2077 मार्ग 27 गते, विशाखा नक्षत्र, अतिगण्ड योग, गरकरण, तुला राशिस चन्द्रमा, दक्षिणायनय् हेमन्त ऋतुस वृश्चिक राशिस सूर्य, मकर राशिस बृहस्पति च्वनाच्वंगु ब्रह्माण्डकीय स्थितिया शुभ मुहूर्तस काष्ठमण्डप थंहिति निवासी बहुआयामिक व्यक्तित्वया धनी जुयादीम्ह हनेबहःम्ह भाजु लक्ष्मीदास मानन्धरजु थःपिनिगु कुल परम्पराकथं संस्कारजन्य भीम रथारोहण, चन्द्र रथारोहण तथा देव रथारोहणया कर्म खंकाः कालजयी जुयाच्वनादिल। भाजु लक्ष्मीदास मानन्धरजुं धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षिक, सामाजिक व राजनैतिक क्षेत्रय् तःदँ न्ह्यःनिसें निस्वार्थ भावं सेवा यानादिल। राष्ट्रया उद्योग वाणिज्यया क्षेत्रय् आपालं योगदान यानादिल। विशेषतः छम्ह नेवाःया नातां थःपिनिगु मातृभाषा, मांभाषा, नेवाः भाषा, नेपाल भाषाया उत्थान, पुनर्जागरण, संरक्षण व अभियानया क्षेत्रय् नं उतिकं हे ज्वः मदुगु योगदान व सहयोग बिया वयाच्वनादिल। नेपाल भाषाया पुनर्जागरणया क्रमय् मांभाषाया न्ह्यलुवा व स्रष्टातय्गु अग्रपंक्ति छिस्करयागु मांभाषाप्रतियागु सेवा व मार्गदर्शन नं अतिकं च्वन्ह्यानाच्वंगु जुल। थौं थुजोग हे छिस्करयागु अतिकं च्वन्ह्यानाच्वंगु जातीय व राष्ट्रिय सेवाया अमूल्यगु गुणयात कदर यासें लोक साहित्य परिषदं छिस्करयात प्रतिष्ठामूलक हनापौ सहितगु 1 लाख दां दुगु हेमराज सिरपाः लःल्हानागु जुल। छिस्करयात सुस्वास्थ्य व ऐश्वर्य सदां प्राप्त जुयाच्वनेमा। अस्तु, सुभाय्। चन्द्रलक्ष्मी शाक्य, स्वर्गीय हेमराज शाक्यया तिरिमय्जु, उपप्राध्यापक राजित बहादुर श्रेष्ठ, सचिव लोक साहित्य परिषद, प्राध्यापक प्रेम शान्ति तुलाधर, अध्यक्ष लोक साहित्य परिषद, नेपाल संवत् 1141, विक्रम संवत् 2077 मंसिर 27 गते शनिबार। थुगु हेमराज सिरपाः लःल्हानादीत जिं हनेबहःम्ह प्राध्यापक प्रेम शान्ति तुलाधरजुयात इनाप यानाच्वना। आपालं आपाः भिन्तुना हनेबहःम्ह लक्ष्मीदास मानन्धरजुयात थुगुसीया नेपाल संवत् 1141 या हेमराज सिरपाःपाखें वय्कः विभूषित जुयादीगु दु। दाता हनेबहःम्ह सुरेन्द्र शाक्यजुयात थुगु हेमराज सिरपाःया 1 लाख तका नगद लःल्हानादीत जिं इनाप यानाच्वना। हाकनं छकः हनेबहःम्ह लक्ष्मीदास मानन्धरजुयात भिन्तुना देछानाच्वनाच्वना।